तो संगी मन, मैं आज बर्तन बेचे आए रहें और पहाड़ी क्षेत्र आए रहें, जैसे वीडियो में डाल रहें, तब ओमा थोड़ा नर्वस होके बात कर रहें और एमा कुछ टाँय टाँय गोठियात हे ना, त एकर मतलब ये है कि ओतका टाइम मैं खाना नहीं खाए रहें। अभी मैं खाना खा डारे रहें, ओकरे बाद थोड़ा ऊंचा आवाज से गोठियात हूँ। त ये दे हवय गाड़ी और ये जगह में मैं बैठ के खाना खाए हूँ और वो ये दे हवय पहाड़। तो मैं आज कुछ बोलना चाहत हूँ यार, बताना चाहत हूँ, दिखाना चाहत हूँ तुमन ला कि तुमन के साथ का असने होए। हालांकि असना वीडियो बनाना चाहिए कि नहीं, लेकिन घर ती कही त असना वीडियो का बनाए करके, लेकिन अब बतात हूँ। त सुनत होइहा, तुमन देखत होइहा, त कहत होइहा, "ये का बतात हे भाई?" ये करके। त समझा भाई, कभू तुमन के साथ असने होए हे का? अचानक जैसे तुमन टिफिन म रोटी वाले के जाथा, त जैसे घर के मन जोर देथे साग सब्जी और रोटी, त साग ल थोरहे जोर देथे कम, और रोटी ह रथे ठीक ठाक, लेकिन साग के कमी के कारण रोटी बाँच जाथे। जैसे कि एदे कई ठा रोटी बाँचे हे मोर जगह, रोटी त भारी खूबसूरत दिखत हे, मस्त बनाए हे, दू और ढाई ठा रोटी बाँच गे। और साग रहिस यार, खतम हो गे। साग बने मिठात रहिस, शायद ज़्यादा खाते हैं त खतम हो गे, लेकिन कम जोराय रहिस हे भाई। घर के देखी ना,